जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे संगीता देवांगन, ये मोर फर्स्ट व्लॉगिंग हे। अउ का बोलना जी? जय जोहार संगवारी हो। मोर नाम आरती देवांगन नहीं। आरती देवांगन अउ घर में कथे अन्नू, अउ इकर बहिनी के नाम हे संगीता देवांगन। वीडियो नवा नवा बनात हन तो थोड़ा बोले बर थोड़ा से काबर अब धीरे धीरे बोलबो त सब चीज ह ठीक रही। हाँ, अउ जेला पसंद नहीं हो कमेंट करके बता दो। नमस्कार दोस्तों, मैं खिलेश देवांगन। मैं संगीता देवांगन। हमर यूट्यूब चैनल खिलेश संगीता सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत करत हन। आज हमर मन के फर्स्ट ब्लॉग वीडियो हरे। हमर ब्लॉग वीडियो में आप मन ला रोज के घर के दिनचर्या के बारे में, खाना पीना, घूमना फिरना, सब चीज के बारे में जानकारी मिलत रही। अउ ये हमर बाई हे। जय जोहार संगवारी हो। मैं तो अपन चेहरा च ला देख पाथों। जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे संगीता देवांगन, मोर यूट्यूब चैनल खिलेश संगीता सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हों। और मोर ये वीडियो ला का बोल? मोर वीडियो, हमर मन के वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करहू। अउ हमर मन के रोज के वीडियो बनही, ओमे रोज के अलग-अलग के प्रकार के जो भी रही दिनचर्या के बारे में, ओकर बारे में जानकारी मिलत रही आप मन ला, ना? अउ हाँ, मैं अभी प्राइवेट जॉब करत हूँ। अउ हमर बाई ह मैं सिलाई करथे, एकर सिलाई के चैनल भी बने हे, त ओहू ला आप मन ला अगर सिलाई के अगर जानकारी चाहिए रही तो सिलाई के वीडियो आप मन ह सन्नू फैशन में जाके देख सकत हो। अउ ये हमर सारी से मिली हे, ये सारी अभी हमर घर रथे। जय जोहार संगवारी हो। मोर नाम आरती देवांगन नहीं। आरती देवांगन अउ घर में कथे अन्नू, अउ इकर बहिनी के नाम हे संगीता देवांगन। संगीता देवांगन ओला कथे सन्नू। अउ हमर घर के बछरू के देख रहे हे, ये दे, ये हमर घर के बाबू कान्हा, घर में बाबू बोलथन। हाँ जी, आपका परिचय देते हैं आपको। ये हमर घर के राजवीर कान्हा, राजवीर देवांगन कान्हा। और एकर घर के नाम कान्हा है और ओरिजिनल नाम राजवीर है, है ना? क्या नाम है बेटा आपका? अब बाबू स्कूल जाएगा अगले साल से। हाँ। और बाबू के लिए क्या लेके आए हैं? गाड़ी। बाबू के लिए क्या लेके आए हैं हम? गाड़ी। गाड़ी? गाड़ी, हाँ। और गाड़ी किसके लिए बेटा? हमारा हाँ, संगवारी हो और हमारे वीडियो ला जरूर देखू और उम्मीद है कि आप मन लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दूहू और ये वीडियो ला देखे बर झन भुलाहू संगवारी हो। हमू मन छत्तीसगढ़िया हर। हमर मन के वीडियो ला देख के मया दुलार बनाए रखू। बनाए रखू। हमर मन नहीं तो एक अभी वीडियो नवा नवा बनात हन तो थोड़ा बोले बर थोड़ा से काबर अब धीरे धीरे बोलबो त सब चीज ह ठीक रही। हाँ, और जेला पसंद नहीं हो कमेंट करके बता दो। अगर कुछ गलती होही कोनो में तो ओला बताहू आप मन ह, तो ताकि हमर मन समझ पान कि कोनो करा का गलती होथे तेला, है ना? काहे फर्स्ट दिन हरे, तेकर सेती। ये देखो हमर मोहल्ला के नजारा। नजारा। आप मन ला दिखावत हन हमर मोहल्ला के नजारा। ये चिपका दे। ये हरे हमर मोहल्ला के नजारा, देखो। ये वहाँ से मेन रोड से एंट्री है। ये मेन रोड से एंट्री होके हमर घर के लिए ये तरफ से आथे। और ये हरे हमर गली, ये हरे हमर गली। और ये हमर कार खड़े हे जगह, ये दे। और ये हमर पड़ोसी घर हे, दहान दू तीन घर हे। और ये मेन रोड है, पाटन रोड, कोपेडीह वाला, अमलेश्वर में रथन हमन मन। अब ये देखो सूर्य का नजारा मस्त दिखत हे अभी। ये अभी ये मन ह, ये सूर्य के नजारा ल देखो, बढ़िया दिखत हे। आप संझा के बेरा है, सूर्य देव अभी सूर्यास्त होने वाला है, है ना? अगर ये हमर आजू बाजू ये धान थरहा लगे हे अभी धान के। ये धान के थरहा लगे हे।